चल चली आई बड़ा बोले के बेंच दुकाना दौड़ला हाथी मोके हाथ गोड़ मांडी ओपरा बोल दुकाने रे बाप्पा এটা খাই দুকা देखिन ले के बे चली चली ना आसे आज फोटो मोर चल चली आई लग नहीं की मोके आज हाथ गोड़ मांडी ओपरा बोल दुकाइला नहीं बोले मिसा करे बाप्पा पोस्टे कुटली गड़दाई के दे बोलते रही काय का दुकाइला नहीं ए भाई ना तुम के खाई का बोल दी भाई ना हेबे भाई ना मुई ना की रानीपुरा बड़े जाई रही भाई ना सड़क व्यवहार कर लगे जाई रही जीवा का गोली सिना भाई ना मोर सड़क खाई बड़ा सॉरी गला बिकी सॉरी गला भाई ना सॉरी बोला करते ना की प्याज तो बेला बोली सरला आटे आटे पिता बोल करे आई बाके मुई आज तो के गाड़ी जोगली भाई ना हां गाड़ी जोगली सिना गाड़ी जोगली सिना भाई ना ऑटो ना मिलला की बस ना मिलला भाई ना एंती बसी चोरी ताकी गोला का जब नहीं भाई ना जीविता आज तो बस ना मिलला नहीं ऑटो ना मिलला नहीं बोली करी एंती फैमिली आई चली आई नहीं भाई ना हां समान आई लिसना गोरे केटू नहीं नहीं भाई ना मोर हाथ गोड़ ओंटा मोर मांडी ओबरा बोल दुकाइला नहीं भाई ना ओके हां भाई ना मोके दुकाइला नहीं मोके दुकाइला नहीं भाई ना मोके दुकाइला नहीं हां भाई ना मोके दुकाइला नहीं मोके दुखिला नहीं मोके दुखसी तू या दुकाइला नहीं कोण दुकाइला ना बोलला काय बोलबी ते हां जेपुरा जेनियाले गोरो अवस्था मुई सकाले केडे सुंदर सारा बड़ा करी सकाल अंदर करी दुआ पूजा करी केडे सुंदर घर के सजाई करी जाई री एबारे कोपाड़ी गड़ी हेला আছে এবারে দরকা মেলাই গলা আছে এ মুনুষ এন্তি অবস্থা তো কোনটি গলা আছে মরডি খায়া নইলে এন্তি সাদলা নিকি মরডি খায়া বংশ বুড়া মুই বলি করি আছি অলগা ভাই যে দুই দিন সারা তাই মরডি খায়া নইলে এন্তি সাদলা নি কোনটি গালা আছে দেখিনি আলে এন্তি অবস্থা করি हां ए उषा तुई तो जो सोने मोस का जाई आई देख नहीं तो रात रानी बड़ा रोकली हां दुल्ला लोग दुलाई बोला से सोन बोले सोना भांडी के गुआइला से 500 का डाकरी दानी फोन की बोला चले आछी आसो तार राती के मोर दिन डाकरी दानी सोनिया हाय ये सोनिया तोर पछवा करे सोनिया रे रखटली रे भाई तो क्या खाए लगी जन्म बड़ा रोसे डाको हुआ चूस ये देख बात कर तब से कबर लक्षण बात खाए लगे तो के वो खाई का ना है सोनिया वो खाई का ना है तू तो करे ले लुस्की नहीं हां तो गोर जो बिया चली गोर में सोलो पे बोली की नहीं हां तू तो गोरे करे सुंदर गोर के सारा बड़ा करली सकल रोड दुआ पुता करली करे सुंदर सोदे मिल जाएगी मुइया सासू देखलिनी এবারে পোকাড় উকাড়ি এলা আছে সেবারে দেখলি জোর খাবেলা হি গলা আছে এন্তি অবস্থা করি কোনটি যাইবে দুসরে হ্যাঁ মই কটি যাইলি তুই না জানিস কি কোনটি যাইলি দিন কে জঙ্গলে যাইলি কাটালা মানে কাই মুই জঙ্গলে যাইলি নাইলে কাই জঙ্গলে তুই খাই কা পাই যাই হ্যাঁ ও খাই বাকা যাইলি কাট পাই যাইলি রে পুত্রী খাট পাই যাইলি লুস নাইলে কাই আর খাটালে তো বাটে চড়িয়েছি বাটে চড়লু হ্যাঁ করে ঘাট করে আনলে কাই আটা आई किरगाला डबराना मारे से फके आधी गलती कायदा धनुष करत परसे का पट के घट के खेड़े बलन ना पिटाई बारे से कोई सिना जाने हां देखिन याले आसी कर मक्खन पुसाइलानी रे तो तला की डालली रे सोनिया खाइटा डालली और मन करे दारू देई करे आईली बोले तो हिसी खाइटा डालली मारे खाली करे आईली तो कोई लुसनी क्लियर मो बीच को ना खोबे हां मैं कहीं मौत खाइला परदेशी भी अच्छी की नहीं ना मौत कर गला परदेशी भी अच्छी रे ना दिस इज हां रोले आइला काबर कर पाल्तू पता रसोई तेरे बार देखने आले हां आइला काबर काल पाल्तू सबरा कथा बताए तेरे बिस्ती काकी दीदी आज मेरी सेवा करने आले काकी दीदी आज मेरी सेवा को लेनी काकी दीदी हां इतनी नाम सासू काकी दीदी मांगलानी ओए सोनिया हां मुझे कोरे रेली की रे हां मुई मिसा बेबार करबा जाईली आईली আর গোর কে দেখলি আর তোকে ডাকলি মই আজ রান্না না করলি তুই মিसा দেখলি আজ রান্না বাড়াই নাই তা খায়গা রান্না বাড়া হেলার नहीं हां नहीं रेला बासी के खाइला नहीं खाइला बोलली रेला बासी के खाइला से रेला बासी के हां खाइली गे खायगा मुई खाइली तोई खाइली हां तोई खाइली ओई रे आगे देश में कर को के खाइते मुई हां
কুতরি নলে রেলা বাসি কষি সব খাই বিস্তি বুগের বেমুই তোর দাদি শিখাইলাছে কি রে হ্যাঁ নাই তোর দাদি শিখাইলাছে কি বললি ওকে মোর দাদি খাইটা পাই শিখাইছি রে দেখি নিয়ে মোর দাদি খাইতে কাই করে কইলুছি তুই তোর দাদিকে দেখাইবি তোর মোবাইল দেখাইবি তুই কে বে রে খাইটা আইলা ডাবরে পেজন নাই কি পানি নাই তোর দাদি বুঝে রেসেছি হ্যাঁ নাই তোর দাদি বুঝে রেসে কি তুই বুঝে গেছি বুঝলাবে কেনটা গিয়েছে এই বুঝলাবে পালাই দিছকেনটা নাই তাইলা ডাবরে পেজন নাই কি পানি নাই বুঝে রেসে কে ফটাফট বুঝলাম মুই না খুলাই এই খাইটা খুলাই দি তোরা এ সোনিয়া মোরা খাইটা বলি কইলুস রে মোরা খাইটা বলি কইলুস তোরা কে আত্তা বলি রে পুত্রী আপনা বলি কইলুস নিয়ে রে মোর মোরে খাইটা বলি মিশাইলুস রে তোরা কে মিশাবি তোর দাদিকে মিশাবি মিশাইলুস নাই কুশলাবে খাইটা খুলাই দি তোরা খাইটা মারিয়া পেজন নাই কি পানি নাই তো হ্যাঁ খাইটা বলি না বুঝলে খাইটা খুলাই দি সাথে बिल्कुल ना खुलाई दी ना खाइटा खुलाई दी তোকে কায়দা কইলা वाला কায়দা কইলাই বাতো সালে হ্যাঁ কায়দা তোর শাড়ি কইলাই বতাই দি সার্কাস দেখাবি শিখতি যার করে সে কলা দেয় গটকি নারে তিতি ওই রে মোর ডিটা তুই খাইটা বলি কইলুস হ্যাঁ তুই খাইটা বলি কইলুস দেখি কুছনা বইলা কই কান্ডা মান্ডা কুছলাই দেলি মোর সবুরা শাড়ি কইলাই বাতো কইলাই বা তুই খাইটা কুছলাই কইলুস না তোর টাবু নেছি কুছলা বাতো কইলি নিবি হ্যাঁ फटाफट तो डाली रसली कुछले पड़े तेज कर दे फटाफट मत कर जीवी की नहीं मैं मोरदा हसी हां कुछ बाबा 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 मोर सलब खावली बहू डाबु रसली कुछलाई कर तो हाते गरे दे लाग नइला हिमस्तिया ओइले जरी रे तू गरे खाइ काम करूस नि रे हां तू गरे खाइ काम करूस नि मोर डाबु पे निस्ता र कोइलुस नि ससो बेले मोर डाबु पे नि बेसनी उगला का बाकी पुटला के बम सबुडा आज को ठोंगा ना दे तोके मके डाबु ना तू ओके ना दे मके ओके जान ले रे खाइटा जान ना नहीं केबे ताने काटी नीति दे बाटा बंद करो बात साइले डाबे 10 छोड़ मांगे डाबु ना दे बात तो खाइ खाओगे जान ले बे हां बाबा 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 तोर सर व्यापार तोर व्यापार के अरे तोके हां तोर व्यापार चलन सेलर कदली पसरा मोदेलन सेलर चा दुकान मोदेलन सेलर पान दुकान मोदेलन तोर व्यापार का चल बढ़िया है मोर चलला नि तोर व्यापार के तोके तोर व्यापार खाली 3 नंबर व्यापार करो बात ये सोनिया ये 3 नंबर व्यापार करबार कोन दी देखलुस रे दुनिया गोला हाटे गोला हाटे तोर सोलो पार्टी उतरे तोई उतरे कायका करते रे कुतरी देखलुस रे गोला हाटे तू कोइलुस नि तो सरत संग देखली हां दुकान पचबट कायका करते से बता कोनी आले ओए ओइले मोर से गोला हाटे मोर हांडी सरप सरी रेला हां सरी रेला पाइ नै की से दशरथ मोटरसाइकल संगे रोडे जाइते रेला हां जाइते रेला पाइ नै की मुई दशरथ के डाकली ए दशरथ अब टेबरे बोला के नै की काय आइला उसा নাই রে দশরথ আজি নাকি মোর হাঁটির সরব সরি করা আছে লোক উপরে লোক খাইবা খাইলাইনি যে তেলে মিশা মাকা দি সরব আনতে বসকি 200 টাকা বটনে আজ তেলে মিশা মাকা সরব আনতে বলে তারে ডাবু দেবা ডাইরি রে মোর ডিকা ওটা না ডাইরি জানলি রে তোর ব্যাপার কে তোর ব্যাপার বন্ধ করো তুই কাই বন্ধ করবি রে রকম তোর সব ব্যাপার কে তোকে বন্ধ কর না করি সেটা না বন্ধ করু খাইটাকে বন্ধ করবি সেটা বন্ধ না করু ওরা না করি নাই তোর সলো পান্ডি কেনে রে মোর সলো ফান্ডি খাইটা করবু নাই তোর সলো পান্ডি কেনে বললেনি মই কে মোর সলো ফান্ডিকে খাইটা করবু রে দেখলে তোর পূজা করতি না করলি উঠি যাইছি তোর সলো পান্ডি কে তোকে তোর সলো পান্ডি কেনে রে